ई जे गीत संगीत आपने सीखले, गावे कर जे और करले, ई कहाँ से सीखे? नवा नारी नवा सारी। सही बात है कि हमारे मन के लोकगीत के भी गाविले हम, और जे पुराना प्रांगत कर जैसे कि कवि मन जे लिख है, जैसे कि हनुमान मन के झारखंड विगत उनकर शादी ब्याह होत रहे, तो शादी ब्याह में बारात जब हमरे उनकर जात रहे, तो बारात जात रहे तो लागत रहे कि बारात बातचीत हो जाए। अच्छा, एखन बातचीत करत रही कि शादी ब्याह वासुदेव के ध्यान लवा लागल हो लवा लागल। भी आपने सुनाला है, फगुआ कर भी कैसे सुनम, लेकिन देखो हमरे का राग बहुत पुराना राग है खेमटा, ओके बहुत कम कोई गावे पा रहे ना, बहुत एखनो बहुत आदमी मन से पलंग फूल लगा ओ भाई लगा अच्छा सजनी रे। तब भगवती जैसे कि उनके साक्षात दर्शन दिला, चंद्रमा की तरह आय के साक्षात दर्शन, हर एकदम जैसे कि जगह एगो बंगला तर में रे मठ बोले झंझकारी। जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हुए। तो चलो आई जे कैसन शख्सियत से भेंट करवाइल आपने मन के, जे नागपुरी कर पारंपरिक गीत संगीत कर जानकार आदमी है। बहुत नाम बाजल तो नखे, बहुत आदमी तो नहीं जाने ना, लेकिन वो ऐसा क्षेत्र से बिलोंग करे ना जहाँ नागपुरी कर कई गो दिग्गज मन होला, जे मन अपन गायकी अपन लेखनी से नागपुरी संगीत के नागपुरी साहित्य के समृद्ध कर लें, जिकर हनुमान सिंह, बरजूराम जैसन बड़ नाम रहे, सहनी उपेंद्र पाल नहन जैसन बड़ नाम है। तो ऐसने शख्सियत ऐसे हम घघरा में ही घघरा में रहे ना, इनकर घर लेप्सर है और एक नागपुरी कर पारंपरिक गीत संगीत कर जानकार हैं। पुरुष वर्ग जे मर्दाना पक्ष कर जे संगीत है जे राग है से कर में महारत हासिल है। तो चलो आज हम भेंट करवाइल केशवर सिंह जी से। बाबा अपने के बहुत बहुत जोहार है। जोहार जोहार जोहार। कैसन ही आपने? बहुत सुंदर है, आपने का समाचार कहल जाओ। हाँ बिल्कुल बढ़िया है। हाँ। अपने से बातचीत करब, बहुत सारा बातचीत करब। ओकर से पहले एक छोटा सा चाहिए कि जो कि आपने के बहुत कोई नहीं जाना है ना, हमहू नहीं जानत रही। नागपुरी कर प्रसिद्ध ढोलक वादक, मांदर वादक, गायक, प्रसिद्ध कलाकार। अच्छा अच्छा। सुदामा सिंह से आपने कर परिचय होलक। हाँ हाँ, उनकर से परिचय हमके मिलल और आज हम आपने कर जगन आए ही। तो एक छोटा सा परिचय आपने कर बारे में, चूँकि सारा आदमी मन जाने नागपुरी कर बड़ क्षेत्र है। तो हमार नाम भेल केशवर सिंह, ग्राम लपसर चामा, पोस्ट सरांगो, थाना घाघरा, जिला गुमला, झारखंड कर निवास है कि। और हम अपन घर में ही रह के पारंपरिक धंधा से खेती बाड़ी में जुड़ल है। और खेती गृहस्थी है हमार मुख्य धंधा है के, और साथ साथ जैसे कि संगीत दुनिया भर भी तनिकन हार्दिक मन जैसे कि लागेला हमरे उनके, ये हमरे उनकर धरोहर है के, ये धरोहर के ले के हम जैसे कि माने चले लागल है। आ चलत तो ही, लेकिन अभी तक हम यहाँ तक लाइन ही, लेकिन हमके इकर से आगे का जानी। अब हमरे कर संगीत कर जैसे कि नैया डगमग डगमग होए लागल। हाँ हाँ, हर प्रकार से जैसे कि आदमी रास्ता से बेरास्ता कुछ जैसे कि करे के लागल है। हमें उनकर पारंपरिक पुराना धरोहर के ले के जैसे कि चले के लिए सब कोई प्रयास नहीं करते हैं। जैसे हमके आग्रह हम रहेला कि उके पुराना के हमरे उनकर धरोहर के कोई आदमी ना छोड़ें, उके ले के चलें, उके जीवित रखें। और वह प्रयास में हमेशा गीत संगीत चले। हाँ, वह प्रयास में हमार हमेशा गीत संगीत चले। पुराना राग रागनी से हम गाविला, ई चलते गाविला ये राग रागनी के सुनबो तो कम से कम ये गीत में जैसे कि सुन के अगर मन कर माने कि जिज्ञासा हो मन में जैसे कि उमंग जागी तीके जैसे कि माने कि आगे बढ़ाए के प्रयास करबो कही कि हम हियाँ तक घींचते लाना थे कोनो ते। और ये आग्रह हमके जोगेश बाबू अपने से भी है कि आपने भी कर माने कि तनिकन करो कि आगे जैसे कि सब कोई बढ़े। हाँ, नहीं प्रयास हमारा वही है कि जो पारंपरिक चीज मने सिरात है उके कैसे बचाल जाए, और बचाए कर प्रयास में ही आपने मन कर खोज हुआ थे और आपने साइज भेंट होला। बातचीत तो और एखन बहुत करब। हाँ हाँ हाँ। एखन तो बहुत आपने शुरू करा थे। हम चाहे ले कि एगो कोई ऐसा गीत जेकर से आपने शुरू कराए, चूँकि हम आपने कर गायकी के सुन नखी, तो पहिल हम आज ऐ सुने कर अवसर मिला थे, तो पहिल गीत हम आपने सुने। बहुत सुंदर, बहुत सुंदर। तो लेल जाओ, हमरे मन तो कोनो भी करीला पूजा अर्चना ये तो कोई शुभ काम करीला तो हमारे मन गणेश जी कर ही नाम लेके वंदना करके करीला। तो गणपति बाबा कर हमें मने एगो जैसे उनकर वंदना हम सुना थी छोटा मोटा। हाँ। मर्दानी तर्ज में। हाँ। हाँ। गजमुहा के सुना सिंदूरा का पारा पर दाड़ा पर शोभे लाल धोतिया ओ जय देव गणपतिया लाले लाल सुंदर मोरतिया मोरतिया ओ जय देव गणपतिया लाले लाल सुंदर मोरतिया मोरतिया ओ जय देव गणपतिया। लाल चाँद चारि भोजा गले गज मोतिया मोतिया ओ जय देव गणपतिया चारि भोजा गले गज मोतिया ओ जय देव गणपतिया। भगवे कराते दिन ढोलो ढोलो आखी दिन ढोलो ढोलो आखी दिन दात छिन भिन्न नैनिक छतिया छतिया ओहो जय देव गणपतिया दात छिन भिन्न नैनिक छतिया ओहो जय देव गणपतिया। दया करल मोदर दया करल मोदर हर दुख विपद कुमतिया कुमतिया ओ जय देव गणपतिया हर दुख विपद कुमतिया कुमतिया ओ जय देव गणपतिया। प्रीतानंद आनंद का लिखल गीत। हाँ, बहुत प्रीतानंद नागपुरी में बहुत प्रसिद्ध कवि कलाकार मन होले। हाँ। अब हम ये जाने चाहिए कि ये जे गीत संगीत आपने सीख लें गावे कर जे। हाँ। और कर ले। हाँ। ये कहाँ से सीखे के मौका मिला? बाप आ जाकर बड़ से मिला कि कोई सिखा लें आपने के? हमके कोई नहीं सिखा है। हम जैसे कि ऐसने पूर्वज मन बाप दादा मन गावत रहें और गाते गाते उमन कर गाना के हम बड़ा लव से सुनत रही कभी। अच्छा। हाँ, उमन गावत रहे तो बड़ा ध्यान लगाए कि हम सुनत रही और घोड़ा मन भी खेल खुंद होत रहे आगे तो। हाँ हाँ हाँ। अपने कर यात्रा में खोढ़ा लागत रहे। जिस टाइप से कि हमरे मन के शादी ब्याह में डमकच डमकच कर जहिया से हमरे मन के जैसे कि एगो हो जात रहे मंगनी बरनी पक्का, से दिन से हम मन कर जैसे कि आंगना में डमकच कर शुरू हो जात रहे। और वो डमकच जैसे कि खेल होते होते होते, अरे बाबा, शादी जब पहुँचत रहे मड़वा दिन और मटकोड़न करल कर बाद ऊ डमकच उधमल डमकच जे कि रात भर आदमी नहीं जानत रहे कि कैसे हमके बिहान होते। तो वो बेरा अगर कोई डमकच याद है का जो पुराना गीत मन के गावत? हाँ बाबा, कोनो कोनो तो दो चार कड़ी सुनाए दो तो। कैसे नहीं रहे। नवा नारी नवा सारी ढुकी देल भटा बारी नवा नारी नवा सारी नवा नारी नवा सारी ढुकी देल भटा बारी बहुते या नारी गोरी फाय देल सारी निरी फाय देल सारी बहुत या नारी गोरी फाय देल सारी निरी फारी देल सारी देखे ले लखे रे अलुरु लखा कोनो लखे देखे ले डोरी लखे देखे ले डोरी लखे हिलुरु लछन कोनो लखे भात राध गिलार तीयन तीता भेल रे तीयन तीता भेला ए भात राध गिलार तीयन तीता भेल तीयन तीता भेला हे पातर नजरी रे बेन ठोगरी पातर नजरी हो बेन ठोगरी देखी छैला शिकारी ठेस लागल भारी निरी ठेस लागल भारी देखी छैला शिकारी ठेस लागल भारी निरी ठेस लागल भारी मेघनाथ गुरुजी रे चली भेल भवदी मेघनाथ गुरुजी रे चली भेल भवदी कथन से खालो रे गाँवरे रही गेले रे गाँवरे रही गेले ए कथन सिखलो रे गाँवरे रही गेले रे गाँवरे रही गेले रे गाँवरे रही गेले। बहुत सुंदर, बहुत सुंदर। एखनो ई उम्र में अपने कर लगभग 70 प्लस उम्र हो गया, लेकिन गायकी कर जे जे पुरुष मन कर होवेला जे ओज गुण कर प्रभाव आपने कर में देख से ला। अच्छा, बातचीत आगे करी ला। हाँ, गीत संगीत तो रहे, घर परिवार भरल पुरल रहे, आपने बताते हैं उस हिसाब से। पढ़ाई लिखाई कर उबरा माहौल कैसन रहे और पढ़ाई लिखाई कते करे पारल? ए बाबा, पढ़ाई लिखाई कर तो हमरे मन के से एखन जैसे कैसन माहौल रहे नहीं कि ना विद्यालय कहूँ रहे बहुत ज़्यादा ना कुछ, तो हाई स्कूल मन जैसे कि जहाँ तहाँ रहे और जैसे कि छोटा लोअर स्कूल मन तो रहबो नहीं करे, ढाबा उबा में पढ़ाई मन होत रहे पहले बुझबन और ओकरे में तनी मनी शिक्षा प्राप्त करी और कोनो डिग्री डिप्लोमा भी न के हमर जा बहुत एगो साक्षरता नाम का मतलब लिखे पढ़े जाए लिखे पढ़े तो हमरो जी कहले कि चल गीत लिखे सीखे पढ़े जानली भेल। तो गीत आपने लिखला एगो? गीत तो बाबा तनी मनी एक आध दुगो मतलब हमरो जो है लिख ले कुछ गुनगुनाए ले जैसन भी उसी टाइप से। अच्छा, जे गीत मन आपने गावे न तो कौन कवि मन कर गीत मन के गावे न कि जे परंपरागत रूप से लोकगीत चलते आवत है पीढ़ी दर पीढ़ी से मन के गावे न? हाँ, ये भी सही बात है कि हमारे मन के लोकगीत के भी गाविला हम, और ये पुराना प्रांगत कर जैसे कि कवि मन जो लिख है, जैसे कि हनुमान कर झारखंड कर मशहूर नागपुरी जैसे कि लेखक जैसे कि घासीराम, घासीराम कर भी गीत के गाविला, और जैसे गौरंगिया, बिनंदिया और भवप्रीतानंद झा, और हमरे का स्थानीय कला अथी लेखक जैसे कि सोहनी उपेंद्र पाल रहा, उनकर भी गाना के गाविला। और हमरे का स्थानीय लेखक जैसे कि श्री दिवाकर मणि पाठक रहे, यहाँ पामोनी रहे। हाँ हाँ हाँ, और उनकर के भी जैसे कि गाविला। और वह हापामोनी कर विख्यात जैसे कि माने महामाया का पुजारी रहे कहल जाओ, और उनकर भी जैसे कि बरजूराम कर भी गाना के गाविला हम। अच्छा, तो इसी टाइप से जैसे कि तमाम लेखक मनकर भी गाना के हम गाविला। अच्छा अच्छा। हाँ, तो और अपन से जे तनी मनी होला कर, बाकी पुराना गीत जे परंपरागत, हाँ, पुराना गीत परंपरा बाप अजा से मिलक से। हाँ हाँ, जैसे कि भवप्रीतानंद झा कर जैसे कि अपने कर बंगला होला। अच्छा, बंगला कर का वो गीत? हाँ, बंगला कर भी दो चार कड़ी फिर हम आगे बातचीत करें। हाँ हाँ, वो वो বিগত সুখর জনি মান সুধাকর, শুকাইল পুষ্পমালা, শুকাইল পুষ্পমালা, সজা মনোহর কুঞ্জে এলো নাগর, কুঞ্জে এলো নাগর। भवप्रीतानंद तो देवघर में रहा, हाँ। और इतना सारा नागपुरी कर गीत सब लिखे, हाँ। और उनकर बंगला ठाट कर तो कह के नहीं रहे, कह के नहीं रहे बाबा। अच्छा, एक चीज और पूछा थी, हाँ। आपने कर जैसे पता चला कि आपने जमींदारी प्रथा कर हिसाब से आपने जमींदार परिवार का हाँ, सदस्य भी रहे। हाँ हाँ। तो जे पुरना परिया में हाँ हाँ जे बहुत जगह सुने के मिलेल कि बकरी में बंगला झुमेर कर अलगे रंग चलत रहे। चलत रहे। तो आपने कर घर कर उबरा कर कैसन रंग चलत रहे और एखन उसन कैसन माहौल है, का माहौल है? एखन तो खे बुझल, एखन तो ई सब जैसे कि हमारे मन कर माने बिल्कुल हर जगह जैसे कि जैसे कि आदमी कर जैसे हमारे मन कर शादी ब्याह होत रहे तो शादी ब्याह में बारात जब हमारे मन कर जात रहे तो बारात जात रहे तो लागत रहे कि बारात जाए। अब बारात में जखन जनवसा लागत रहे और जनवसा लागत रहे सेखन जैसे कि जौन झूमर होत रहे। अच्छा। बंगला होत रहे। अच्छा। गोलवारी होत रहे और अपने कर जैसे कि पूरा माने रंग लुझरी डोलधारा यही सब चीज जैसे कि होत रहे तो लागत है कि शान से आदमी कर एकदम माने वो जो दिखैया और गवैया गावे के में मदन मस्त, बजैया बजाए के में और देखैया देखे के में केकरो नजर नहीं हटत रहे। ऐसा जैसे कि हमारे मन कर नागपुर में रास रंग और रिज रंग रहे, लेकिन बाप रे बाप जैसे कि इतना बढ़िया रहे, कहाँ चल गए हमारे घर, ये कहाँ चल गए हम सोची ला। अब आप जैसे कि क्या है, आप हमें मन शादी अगर करत थी तो हम कार्ड दूरे दूरा बाँटत थी भूल भूल के जाए के गाँवे गाँव। हाँ हाँ। काले बाँटत थी कि हम शादी करत थी अपन घर में एगो जग खड़ा करत थी कि हमर सब कोई आके सहयोग करवाएं और मदद देवाएं। तो बारात अगर हमरे मन कर बेटा कर बारात लेके जाती जात तो दल दिखाए हमें गाड़ी लेके, लेकिन गेल और जैसे कि हुआ बस जयमाला भेलक दुआर लागलक और जैसे कि खाना पीना भेलक और खाहे खन फुसु टुरू होई के और चला जैसे कि गाड़ी स्टार्ट कर और निकला और निकल के जैसे कि चले दे वहाँ और जैसे कि आप घरैया अपन जे बाँचत हन से भर से भर अपन शादी ब्याह करवाए के और विदाई कराए के लेके आवत हन। अच्छा, आपने तो एक तो अपन पुरना पीढ़ी में जैसे बाप बाजा के देखो भाई आपने, फिर आपने कर भी बियाह शादी हुई हुई तू बेरा कर रंग रवाइस का अलग देखो अब। हाँ बाबा। आपने छुआ पुता करो मैं से बेरा देखो, एखन भी बहुत शादी बियाह अटेंड करे, कतना बदल गेलक? बहुत बदलाव है गेलक, बहुत बदलाव। पूरा ये चीज हमरे मन के बाप रे बाप, अगर बेटी के भी शादी है तो आवत है और कार्ड के खाली जैसे कि धराए रखत हैं और जैसे कि अपन चलते हैं बनत है। अब उसन भाव नहीं दिसे वो भाव नखे, वो प्रेम नखे, वो भाव नखे आदमी के जैसे कि वो जगह नाली तो अपन इनके दरवाजा तो खाए को पिए में घोड़ा हिसाब हो गेला कि ले और खाओ और ले जो जैसे कि ये माने मान चाय के जमा करो। हाँ। और खड़े खड़ा खाओ कि बैठ के खाओ उनके कोई मतलब नखे, तो और प्रेम नहीं दिसेला। वो सब में कोई अथी प्रेम भाव तो नखे। अच्छा, ब्याह मन कर बात हुआ थे तो जब बारात चलत रहे तो झूमेर मर्दानी झूमेर और रंग बंगला ये सब चलत रहे, एकाएक वो मर्दानी झूमेर कर कोई गीत या रंग या बंगला गुलबारी कर बंगला तो सुन ली? हाँ हुआ तो वो सब जैसे कि हमारे मन कर जैसे कि एकदम जात रहे और जैसे कि वहाँ शुरू होत रहे और झूमर और गोलवारी और ठेठ झूमर जैसे कि चल बेचा कौन राग है की ई अकड़ो झूमर है के बोमा। अच्छा हाँ, चल बेचा मोहित कने गेलाई गे सजनी छन भेलाई मदन गोपाल रे, कने गेलाई गे कने गेलाई गे सजनी छन भेलाई मदन गोपाल रे। गे साजनी अदिहला दारुण दुख साल रे। मति मने ठाकुर धनी प्रथमे चरणी যদুমণি গে সজনী ইয়াকে মিলি নন্দলাল রে। যদুমণি গে যদুমণি গে সজনী ইয়াকে মিলি নন্দলাল রে। যদুমণি গে যদুমণি গে সজনী ইয়াকে মিলি নন্দলাল রে। बहुत सुंदर, बहुत सुंदर। इतना मन भावन की कहे के नहीं लागत है कि सुनते जाओ सुनते जाओ। बातचीत करके कैसन लागत है? बहुत सुंदर बाबा, अपने कर तो विचार और दिया हमके काले ही लायक समझल अपने, हम तो योग्यता के रही भी नहीं एक्चुअली लेकिन अपने का ख्याल और सुदामा बाबू कर माने इनकर जैसे सहयोग उनकर। सहयोग और साथ साथ हम उपेंद्र तिवारी जी कर उनकर भी जैसे कि बहुत बड़ा सहयोगी बैठल है संत मणि मिश्रा जी, ये जैसे कि हमारे मन कर बहुत भारी जैसे कि मन कर योगदान रहे कि कम से कम इनकर भी एको दूगो बातचीत हो हो जाए। जाता। अच्छा, एखन बातचीत करत रही कि शादी ब्याह कर बहुत सारा चीज मन बदल गेलक। हाँ। अच्छा, एक चीज और बताओ कि जे बड़ा जमींदारी प्रथा रहे होए, फिर हाँ, हाँ, आजादी के बाद चल गेला। हाँ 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 और फिर गीत संगीत कर जे दौर रहे नागपुरी समाज कर, हाँ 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 जे जमींदार परिवार रहे, हाँ हाँ आम जे परिवार हैं, हाँ जेकर में किसान हैं, हाँ। मजदूर हैं, हाँ। से मन से कैसन संबंध रहे आपने मन कर? हमरे मन कर पहले जैसे कि हमरे मन कर जब जमींदारी जैसे कि बाप दादा कर रहे, पूर्वज कर रहे, तो किसान मन से ऐसा संबंध रहे एक परिवार करता रहे। वो मन कर हर दुख सुख हर प्रकार करके जैसे माने कि जमींदार परिवार आपन दुख सुख मानत रहे आर उमन कर भला बुरा सब कोई के देख के जैसे कि चलत रहे, कोई आदमी के जरा सा भी नहीं चाहत रहे कि हमर जैसे कि दुखी रहे, हाँ। ई गांव में हमर दुखी रहे या तो किसी तरह से जाल फांस में ना पड़े, कहीं जैसे कि कहीं जाए के ये गलत रास्ता ना पकड़ ले। ना पकड़ ले। अगर गलत रास्ता पकड़ ले तो अपने तो बदनाम होबे करी, लेकिन हमर गांव भी बदनाम हो और हम भी बदनाम हो। चले मतलब एक सामूहिकता से बढ़िया चलत रहे। ओके सामूहिकता जैसे कि बनाए के रखे के प्रयास करत रहे। अच्छा, ये तो होलक। अब आगे थोड़ा सा और नागपुरी कर गीत संगीत बटे जाए ना, तो जितना भी आपने घर नाम ले ले बहुत पुरना पुरखा मन कर हमरे हाँ, हाँ, जे गायक मन रहे, हाँ, हाँ। तो वो मन कर गीत के अपने जुगाए के राखे कर प्रयास कर ले, कहाँ से मिलक वो सब? ई गीत मन के हमके जहाँ से मिलत रहे से के हम एगो ई गीत के गीत नहीं मानत रही बाबा, ई गीत के प्रसाद समझ के हम ओके जतनी के रखत रही। अच्छा। बहुत सुंदर से बड्डा मन लागत रहे हमके। अच्छा अच्छा। हाँ, जैसे कि आपने कर जैसे कि ई जगह हमारे मन कर और कोराम्बे आख्यान। कोराम्बे आख्यान में हाँ। देखो तो वही कर में हमरे मन कर दृगपाल राम देवघरिया हाँ, कर दृगपाल लिखल। राम देवघरिया जे अथी कर रहे हैं, हाँ, हाँ। हैं आप इकर में जैसे कि हमरे मन कर कि इतना बड़का रहस्यमय छिपल है कि हमरे मन जैसे कि शायद हमर खुखरा रहैया सुदामा सिंह जी ब्रजमान है जा, लेकिन का जानी इनको इतना कौन जानकारी है कि नहीं होबो करी, लेकिन हम तो माने तनिकन कहत ही क्षमा करबो। तो ई जे है से कि देखो द्वापर शेष में, द्वापर शेष में आ जैसे कि जब पांडव नाथ के छोड़ के आ जैसे कि कृष्ण जी अमर अपन अमर लोग जे जाए लगल हैं अपन जैसे कि स्वर्गधाम से एखन पांडव मनकर जैसे कि माने कि एगो माने जिज्ञासा भेलक, युधिष्ठिर महाराज कहलन कि हे के सब इतना दिन तो राउर संरक्षण में रही हम मन, रोड देख रेख में रही, रोड छतर छाया में रही, लेकिन अब हम इन मन कैसे रह? तो आब कैसे रहब कहले तो वहे जगन जैसे कि माने अपन मूर्ति कर प्रतिबिंब नीलमणि पत्थर में माने रचना करके भगवान श्री कृष्ण जी युधिष्ठिर महाराज के जिम्मा दिलन और कहले कि यह जैसे कि ये पूजा पाठ करू और मन और एकरे से जैसे के रहो। तो और ओकरे पूजा पाठ करे के लागल और जैसे कि पूजा पाठ करते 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 जैसे कि आदमी मन कर वंश जैसे कि फैले लागल। पांडव महाराज उनकर पांडव महाराज उनकर वंश फैले लागल। तो भीम कर पुत्र भेल घटोत्कच और घटोत्कच कर पुत्र भेल मेघवर्ण और मेघवर्ण कर पुत्र भेल रक्सेल और रक्सेल भेल सुरगुजागढ़ कर राजा। अच्छा। और सुरगुजागढ़ कर राजा जब भेल तो आब हुआ से जैसे कि आब उनकर वंश जब बढ़े लागल तब वो देश दखल करे कर प्रयास करना हाँ। कि आब इतने देश में हम नहीं चली राइज दखल करू। हाँ। अब राइज दखल करे ले चल रहे तो यहाँ नागपुर में प्रवेश करना। हाँ हाँ। नागपुर में प्रवेश करना तो लुटते पिटते यहाँ से पहुँचल है। अब पहुँचल है तो कोरामे में जाके वो अपन स्थान लेना दोपहरिया में। दोपहरिया में वो अपन एगो जैसे कि विश्राम लेना। आ विश्राम लेना तो हुआ नीलमणि पत्थर के तो राख दिल भगवान श्री कृष्ण के प्रतिबिंब के रूप के राख दिल यार हुआ विश्राम करत है। आ विश्राम जब करत है तो कुछ गुप्तचर मन रहे खुखरा महाराज का। कुछ गुप्तचर मन रहे खुखरा महाराज कर तो वो मन देखल कहले कि कोई राजा आए के विश्राम कर में जैसे कि विश्राम करत है डेरा डाला। तो खुखरा महाराज कर भेल करी भाई ये तो जैसे कि कोई राजा आया है तो हमरे के माने कि युद्धे करे ले आया है, राजे लूटे ले आया है। वो अपन जैसे कि पूरा चतुरंगी सेना पूरा चौतरंगी सेना तैयार कर लें। चौतरंगी सेना कर माने हो बाबा जैसे कि देखो हम तो कहा जानब लेकिन तनी मनी जान सके। चौतरंगी सेना के बरियार बरियार सेना। हाँ हाँ। हेस पुष बरियार बरियार सेना के साजल और जैसे कि खुखरा महाराज पहुँचल हियाँ। और जब पहुँचल हैं तो हियाँ जैसे कि आल और घेरावा कर लें तो घेर लेना। अब घेर ले और चले लागल वहाँ युद्ध होलक भयंकर। आ भयंकर युद्ध होलक तो एक चेते कहल जाए कि अपन सीमान कुकरे बोरिया। तो कोई आदमी ना कहे कि वो गाँव छोट है वहाँ जाके युद्ध करके निकल जाओ, नहीं वो अगर तैयार हो जाए तो भागे पड़ी भागे पड़ी। तो रक्सेल महाराज वहाँ से भागे पड़ल। तो भागे जब लागल तो नीलमणि पत्थर के हाथी में लेके जा रहे हैं महागणेश देवता में। हाँ हाँ। अब महागणेश देवता में लेके जाए रहे तो महागणेश देवता सोजना के जो भी में जैसे उनकर पैर माने के पड़ गलक और वह जो नीलमणि पत्थर गिर गया गिर गया वह सोजना के जो भी में वो जैसे कि रह गया और बहुत दिन रह गया। अब बहुत दिन रह गए तो हुआ हुआ खेत उत बनाए के चलते अपन तनिक हियाँ तक है तो तनिक हुआ तक मार्चा है तो तनिक बढ़ाए उसी टाइप से बढ़े लागल। तब उनकर में जैसे कि लाग गलक वासुदेव राय कर में माने कि कनपट्टी में कोड़ी कर दाग। आ हुआ तो पूरा जैसे कि खून और दूध बहे लागल पूरा छपल गलक। अच्छा। छपल गलक तो आदिवासी मन का सोचल अरे ये तो भूत हके। अब वो मन अपन जैसे कि मुर्गी चेना हाड़ी दारू लेके जैसे कि दौड़त है पूजा करे के लिए। हाँ। अब पूजा करे के लिए दौड़त है तो वो जगन जैसे कि भगवान जैसे कि फिर जैसे कि लुप्त हो गए और जैसे कि खुखरा महाराज के सपन दिल सपन दिल तो खुखरा महाराज आल और ओके निकला के धोई मारि के सुंदर से रखल और रखल और एगो सोहिजा नाम आइन के एक जगह स्थान दिल। स्थान दिले जगह गोबर बाड़ी कहे ना वो स्थान दिले तो वह जगह राखि दिले और पूजा पाठ होए लागल। आ पूजा पाठ होते तो पंडित मन अब सब पूजा करत है। पूजा करते करते आ पंडित महाराज मन के तो जे भी जैसे कि राजा रंग जात हैं, बड़ा बड़ा जमींदार जात हैं, सब कोई गाँव गाँवे देत हैं माने कि महाप्रभु कर सेवा में सब कोई गाँव देते हैं। इस प्रकार से सहीजना के ब्राह्मण परिवार मन भी जैसे कि सुन रहे हम 12-14 गाँव का जमींदार जैसे कि। अच्छा अच्छा। हाँ तो इस टाइप से जैसे कि भेलक तब आ उ जगन आप गोबर बाड़ी में जब रह गए तो अब महाप्रभु आब उ जगन ऐसा जगह रहे कि सब कोई जैसे कि पहले तो चापा कल और नल और ये सब पानी के व्यवस्था नहीं रहे बाबा। कहीं कहीं कुआं रहत रहे, डाड़ी रहत रहे। हाँ। हुए से पानी लाइन लाइन के सब कोई पियत रहे, उपयोग करत रहे। तो ओहे रास्ता में सब जना ना खाली गोगरी लेके जाए भगवान कर जने स्थान है से जे लेके जाए और पानी भर के लेके आवे। तो भगवान के जैसे कि जब बुझा लगे तेरी के रोज दिन खाली करी। फिर खुखरा महाराज के सपन दिल, कहल कि जैसे कि हमके रे हम जहाँ रही तहाँ लेके पहुँचो। हाँ। ई जगह हमके रहे मन नहीं, ई जगह हम नहीं रहो। तब खुखरा महाराज जैसे कि वहाँ से फिर आल और जहाँ रहू रही तहाँ लेके पहुँचो। मतलब रक्सेल राजा तो लेके आल तो कुराबे लेके आए रहे नी। हाँ, हाँ। राइख तो हुआ रहे। हाँ। अब विश्राम तो हुआ करत रहे, तो हुआ लेके ले आग्रह कर रहे। अच्छा, तो फिर जैसे कि हुआ लेके और खुखरा महाराज स्थापित कर लें, मंदिर बनवा लें, उनकर पूजा पाठ जैसे कि होत है। आरो प्रभु वासुदेव राय कर जैसे कि पूजा पाठ कर वर्णन जैसे कि मुझ कहो हुआ जैसे कि ही बोले हे प्रभु वासुदेव के ध्यान लव लागल हो लव लागल। हे प्रभु वासुदेव के ध्यान लव लागल हो लव लागल। हे पखला हो चुनी चुनी, पखला हो चुनी चुनी मठाई उठावला। ए यो परे ध्वजा फहरे, हाय हाय ध्वजा फहरे लवा लागला हो लवा लागला। हे प्रभु वासुदेव के ध्यान लव लागल हो लव लागल। ए काचा हो सुत केरा, काचा हो सुत केरा जने गाथावला। ए फूल चढ़ावल, फूल चढ़ावल चावल लागल हाय लव लागल। ए प्रभु वासुदेव के ध्यान लव लागल हो लव लागल। ए धनी तो महेश राम, धनी तो महेश राम पूजा करत। ए होम जप शंख धुनी, होम जप शंख धुनी ए घंटा घरे हाय हाय घंटा घरे लव लागल हो लव लागल। हे प्रभु वासुदेव के ध्यान लव लागल हो लव लागल हाय लव लागल। वासुदेव राय प्रभु कर पूरा हाँ, वर्णन आपने हाँ, सुना लें हाँ। कि कैसे हुआ युद्ध मन होलक। और ओहे बेरा भीमसेन जे रहे नागवंशी राजा और वासुदेवा राय प्रभु चक्रधारी वाला गीत हुआ से सुरनीला कि बहुत प्रसिद्ध होलक। आगे आप बातचीत करेला अपने कर जो क्षेत्र है, हम जहाँ बैठी ये आसपास के क्षेत्र में महामाया माए का स्थान है। हाँ, महामाया उनकर बारे में थोड़ा सा कुछ बताओ और उनकर संबंधित कोई गीत है। हाँ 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 बाबा ठीक है। वो हमरे कर महामाया भगवती, महामाया भगवती हापामुनि में है। तो महामाया भगवती का वर्णन क्या है बाबा हमें मन कर हमार जहाँ तक जानकारी है पहले ही क्षेत्र जैसे कि मुंडारी क्षेत्र रहे, मुंडारी क्षेत्र रहे जहाँ जैसे कि हापामुनि में एगो मुनि रहत रहे, जे मुनि केकरो से बागरा नहीं बोलत रहे, केकरो से बागरा नहीं बोलत रहे और मौन धारण करके बैठल रहत रहे। तो के मुंडा जाइत मन का कहत रहे हप्पा मुनि। अच्छा, हप्पा मुनि जैसे हमारे मन कहती कि चुप मुनि है। हाँ, तो के मुंडारी भाषा में हप्पा। अच्छा, तो हप्पा मुनि का। अच्छा, सेलु हप्पा मुनि नाम से उनको रे नाम से वो स्थान कर, स्थान कर और काली माए कर स्थान। हाँ, उकर से संबंधित कोई गीत है? हाँ बाबा, ओकर वर्णन कर भी गीत जैसे कि है। ए बाबा ले आऊं सबे तो सुनत है लेकिन एगो बियाह गीत हाँ बिल्कुल ने हाँ। हापामुनि देव घर महामाया दया कर ए कालीर गति नहीं जाने पर के राखो शरण ए कालीर भगति नहीं जाने बर के राखो शरण ए कालीर भगति नहीं जाना बर के राखो शरण তুমি হয়ে জগমাতা ভক্ত কেশু ফল দাতা তুমি হয়ে জগমাতা ভক্ত কেশু ফল দাতা দুর্গার মহিমা নহি জানত বরকে রাখো শরণ দুর্গার মহিমা নহি জানত বরকে রাখো শরণ এ তহি কের রূপায়তি জনতন कोई গতি এ তহি কের রূপায়তি এ জনতন कोई গতি এ দেবীর মায়া কে নহি জানা বর কে রাখো শরণ ও দেবীর মায়া কে নহি জানা বর কে রাখো শরণ জয় জয় মুন্ডমালি হরু ব্রজ ভব জালি জয় জয় মুন্ডমালি হরু ব্রজ ভব জালি এ মাতার সেবাকে নহে জানা বরকে রাখো শরণ এ মাতার সেবাকে নহে জানা বরকে রাখো শরণ বরকে রাখো শরণ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। और आपने कर गायकी के तो लागत है कि सुनते जाओ सुनते जाओ, इतना सुंदर गावत है आपने। हम तो कभी सुन नहीं रही, लेकिन हमके लागल देखे वाले इनके भी बहुत आनंद आवी आपने कर गायकी, चूँकि बहुत आदमी तो नहीं जाने ना, हाँ, लेकिन हाँ। अपने मन जैसन जो पुराना आदमी मन है, जे मन हिया कर जे पारंपरिक थिएटर कर जे स्वाद है, हाँ। से के बचाए कराई की। बहुत सारा अपने कर जिंदगी कर बारे में बात होलक। अब राग रागनी पे तो चर्चा होते जाते, बातचीत होते जाते। हाँ। अब हम चाहे कि मर्दानी भी सुन ली, हाँ। बंगला भी सुन ली, हाँ। अब एक लोग गुलवारी सुना है। हाँ, बहुत सुंदर बाबा। और ये केकर लिखल है ऐसे के भी बताबे। हाँ, ये लेखक जैसे कि जोन गोलवारी हम कहे के जात ही, ये लेखक के मदन मोहन। अच्छा। मदन मोहन और उनकर जैसे कि लेख के जैसे कि हम सुनाए जाते, ये क्या है कि द्रौपदी स्वयंवर कर बारे है। अच्छा अच्छा। द्रौपदी स्वयंवर में लक्षा लक्ष राजा, लाख लाख राजा बैठल हैं। हाँ, हाँ। और वो जगन जैसे कि द्रौपदी के स्वयंवर कर जैसे कि जयमाला लेके द्रौपदी तैयार हैं, लेकिन अब वो जयमाला पड़े तो पड़े कम। हाँ। वो मछ पिंधा के होए तब तो मछली के मारे तब तब तो, तो, हाँ, हाँ। तब तो जैसे कि होए तो मला डालमा। तो यह विषय वस्तु पे गीत है। हाँ, यह विषय पर है बाबा। चलो। এ সভা করি বসিলে আছে দুই জন যারা দুর্যোধন প্রথম গান যারা প্রথম গান যারা দুর্যোধন। অধম রাজা মন্ত্রী অরে মনালি যায় ই বসিল না পাঁচ ভাই ই বসিল না পাঁচ ভাই বদল বলেনি যারা দুর্যোধন প্রথম গান যারা প্রথম গান যারা দুর্যোধন। দেখিয়ে কন্যার রূপ হে মোহে হইল যত ভূপ মোহে হইল যত ভূপ এমন কন্যা দেখিয়ে না না দেখিল কখন যারা দুর্যোধন প্রথম গান যারা প্রথম গান যারা দুর্যোধন হায় যারা দুর্যোধন। হে দ্রৌপদী সাধন করে দধি মালা কর ধরি দধি মালা কর ধরি কাম পাইব থাকে নব নব গান যারা দুর্যোধন প্রথম গান যারা প্রথম গান যারা দুর্যোধন। হে দ্রৌপদী সাধন করে হে দধি মালা কর ধরি নিয়ে সঙ্গে নবদাসে নব নব গহন যারা দুর্যোধন প্রথম গান যারা প্রথম গান যারা দুর্যোধন। বিন্দিব বিন্দিব বইলে ও সবাই কইরে ঠেলায় ঠেলি হে ধনু সানি কঠ যায় বিধি জমানান দুর্যোধন প্রথম গান যারা দুর্যোধন প্রথম গান যারা প্রথম গান যারা হায় যারা দুর্যোধন। बहुत सुंदर बहुत सुंदर। अब तो ऐसा गायकी सुने के लिए देखे के लिए बहुत कम मिलेला और चूँकि पुराना आदमी मन जगन है नया आदमी मन तो ऐसा बहुत कम ही गावे के लायक है। काले कि अब तो समय बदला थे आधुनिक जोर में सब कुछ बदल। आधुनिक के शोर में बम्बा सब कुछ डीजे बदल। बाजत थे नाचत हैं बजा बंद हो गया पहुआ जाता। हाँ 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 लेकिन एक समय रहे के रात रात तक आपने मन खेल हो। रात रात हो रे बाबा। अच्छा एखन झूमेर होलक हाँ गोलवारी बोलक हाँ। गोलवारी के संगे रंग कर भी हाँ। चर्चा होए हो जाला। और वो नहीं हुआ से मजा नहीं लागे तो रंग करे कायद को। हाँ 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 बिल्कुल बिल्कुल। ये सब राग मन के पूछे का पीछे हमारे ये है कि अपने मन के ही देख के नया पीढ़ी का आदमी मन जानबे। সকালে আসি সকালে আসি बंदिया छे बका चूड़ा। এ হাতে মোহর বাঁশি রে, হাতে মোহর বাঁশি বন্দিয়া আছে বাঘা চূড়া। এ হাতে মোহর বাঁশি রে, হাতে মোহর বাঁশি বন্দিয়া আছে বাঘা চূড়া। হাতে রইল মাঝি রে, হাতে রইল মাঝি বন্দিয়া যে বাঁকা চূড়া। মাকে আমি উনি কাছে দারুণ প্রেমের লাগি, গলে দিব ফাঁসি রে, গলে দিব ফাঁসি বাঁধিয়া সে বাঁকা চূড়া। এ হাতে মোহর বাঁশি রে, হাতে মোহর বাঁশি বাঁধিয়া সে বাঁকা চূড়া। যখন বাজে বাজে শুনি না, ওই উদাসী রে, ওই উদাসী বাঁধিয়া সে বাঁকা চূড়া। এ হাতে মোহর বাঁশি রে, হাতে মোহর বাঁশি বন্দিয়া সে, বন্দিয়া সে বাঁকা চূড়া, বন্দিয়া সে বাঁকা চূড়া। तो एखन हमरे रंग कर आपने से सुन ली। हाँ, रंग राग बहुत प्रसिद्ध है नागपुरी में। हाँ हाँ। फगुआ कर भी आपने सुनाला है। हाँ। फगुआ कर भी कैसे सुना, लेकिन देखो हमरे का राग बहुत पुराना राग है खेमटा, ओके बहुत कम कोई गावे पा रहे ना, बहुत एखनो बहुत आदमी मन से हम सुने प्रयास करें तो बहुत कोई नहीं बजाए पा रहे हैं। आपने खेमटा कर कोई गीत याद है या उकर राग का कोई गीत आपने सुनाए पार पाए? हाँ वाह, प्रयास रही। सेजिया पलंग फूल कर लगा, ओ भाई कर लगा, अच्छा सजनी रे नहीं आला श्री कृष्ण गो, अच्छा सजनी रे नहीं आला श्री कृष्ण गो। सेजिया पलंग फूल कर लगा, ए भाई कर लगा, अच्छा सजनी रे नहीं आला श्री कृष्ण गो, अच्छा सजनी रे नहीं आला श्री कृष्ण गो। ये जो ही चमली चंपा, ये जो ही चमली चंपा प्रथम सजाए, ओ भाई कर लगाए, अच्छा सजनी रे नहीं आला श्री कृष्ण गोकुल, अच्छा सजनी रे नहीं आला श्री कृष्ण नागो। पाँच अमृत फल भजन बनाए, अरे भजन बनाए, अच्छा सजनी रे नहीं आला श्री कृष्ण गोकुल, अच्छा सजनी रे नहीं आला श्री कृष्ण गोकुल। नहीं आला श्री कृष्ण गोकुल, ओ भाई श्री कृष्ण गोकुल, अच्छा सजनी रे नहीं आला श्री कृष्ण गोकुल। ये खेमटा राग के, हाँ खेमटा राग बहुत सुंदर, बहुत सारा राग रागनी बटे हमरे जान लिए, बहुत सारा चीज के जानने का प्रयास कर लिया। अच्छा एक चीज एक अब हमरे कर बहुत देरी से बातचीत हुआ थे, अब तो आखिर बटे जात थी। हाँ बाबा। ओकर से पहले एक चीज पूछे के चाहे, एकरो रोज प्रयास आपने करन गावे कर? हाँ बाबा, ये के हम जैसे कि माने एगो भजने मान के, हाँ मतलब सुबह शाम। हाँ सुबह शाम हम जैसे कि माने 4 बजे भोर के उठब, बुझल, 4 बजे भोर के उठब और ऐसा ऐसा हमार जैसे कि कुछ कुछ लगाव में भी आदमी है, पुराना पुराना आदमी, जानकार आदमी मन हमारे थे, जैसे सुदामा जी हंसते थे और जैसे कि कॉल कहीं न कहीं से चल आवी और कहीं आई जे। ओकर बाद जैसे कि कोई तो कहब कि तनिकन जैसे कि ई मधे के तनि एक आध गो सुनाल जाओ, ऐसा भजन के सुनाओ, ऐसा स्तुति करो, बंगला में करो, क्या में करो, तो जने मन करे तने। अच्छा, तो भक्ति ही से रिलेटेड कोई गीत गावन की प्रकृति और प्रेम पूर्वक ही सब रचना? हाँ, प्राकृतिक में भी चलेगा। डरधारा राग के कायद को कोई गीत अगर याद होगी तो? हाँ, डरधारा राग गावल जी। हाँ। राधिका जी कहते हैं कृष्ण जी के, हे श्याम नौ घन ब्रेथा आवली देखू निसी गेल फरिचाई, रात फरिचाई गेल, एखन आइ के रोड का करब। हाँ हाँ, ये बात कहते हैं। हे श्याम नव घन हर ब्रेथा आवली एखन, ई ब्रेथा आवली एखन नागर नागर देखो निसी गेला फरिचाई जे नागर नागर देखो निसी गेला फरिचाई, आये गेला फरिचाई जे नागर नागर। ए पांची करथ भ्रमर गुंजर जो नागर नागर अलिकन मधुगंध जाय, हरे मधुगंध जाय जे नागर नागर। ए अलिकन मधुगंध जाय, हरे मधुगंध जाय जे नागर नागर। हे लाल सुंदर यति, लाल सुंदर यति ज्योति नागर नागर धीरे धीरे किरण बढ़ाए, हरे किरण बढ़ाए जे नागर नागर। भजत द्रुगना जोड़ी खर नागर नागर बीतल समय नहीं आए नागर नागर बीतल समय नहीं आए, ओ समय नहीं आए नागर नागर। बहुत सुंदर, बहुत सुंदर। नागपुरी संगीत में जो मिठास है, नागपुरी संगीत में जो आनंद है, यह आनंद कर तो चर्चा कई गो विद्वान मन कह रहे। ऐसा भी कहल जाए कि अगर कोई बीमार आदमी है और उस अगर नागपुरी कर संगीत अगर बाज गलक, गीत बाज गलक, बाजा बाज गलक, तो उठ खड़ा होगी, ऐसा कहे ना। और नागपुरी में तो इतना राग रागनी भरल पड़ल है, सेकर कह के न के एखन तो हमरे मैक्सिमम पुरुष प्रधान सुनत रह चुकी, इनकर जे लहजा है पुरुष ओज गुण कर वादी होवे ना, ओज गुण कर प्रभाव से सराबोर होवे ना, और वो गीत कर भाव दिसत रहे। अब हम तनिकुन कोमल बटे जाइला, कोमलता बटे जाइला। कोमलता चूँकि ओज के साथे कोमल भी जरूरी है, अगर केकरो में तेज है तो मध्यम भी होए जरूरी है, नहीं तो सब कुछ गड़बड़ हो जाए। तो ओज के बाद हम कोमल बटे जाती, तो कोमल बटे अगर बात करत थी बाबा, हाँ हाँ, कोमल मतलब महिला पक्ष बटे, हाँ, तो महिला पक्ष बटे कर आप एकाएक दूगो राग जैसे डमका चंगनई झुमटा झुमेर मन है जे जनी झुमेर कर है से मन कर एकाएक दूगो आपने सुनाल जाओ। हाँ, वो खो सुनाल जाए, वो प्रयास जैसे कि रही। तो आपने कौन सुनाए चाहते हैं? तो ले घासीराम बोटे जाती। हाँ बिल्कुल। घासीराम कर जैसे कि माने हमरे उनकर तो महाप्रसिद्ध कवि हैं, कवि रहें, रचनाकार हैं। उनकर गीत के हमरे कर गांव में, आंगना में, आखरा में, खेत करे डाँड़ में, दोइन में, वन में, पहाड़ में, सब जगह सब जगह गावत रहे। हाँ, हाँ। और एखनो गावे आनंद मनात रहे। पहाड़ों जात रहे तो लागत रहे कि पहाड़ नहीं आई। हाँ, हाँ। कैसे कैसे गीतों गाते गाते काठियों खोजत। और ई कवि रहे हमरे कर महान पुरुष रहे। हाँ। अच्छा एगो उनकर कौन राग में के गावत है? ठेठ जनानी झूमर। अच्छा ठीक। लाले लाले तरंगे आकी समिता सारी बसिया से दिल गारी बसिया सब दे गारी गुनी गुनी जीवहारी ए बसिया सब दे गारी सब दे गारी गुनी गुनी जीवहारी गुनी गुनी जीवहारी। तीसरे समय भारी ए बसिया सब दे गारी गुनी गुनी जीवहारी ए मुख मालिन भेल मालिन भेल गारी गुनी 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 जीवहारी। बिखनारी हरे मारी दल बिरह का तारी गुनी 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 जीवहारी ए मारी दल बिरह का तारी गुनी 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 जीवहारी। कालेरा कथा मरे गुनी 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 जीवहारी ए घासी कालेरा कथा प्राण मरे कथा प्राण मरे गुनी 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 जीवहारी गुनी गुनी जीवहारी। तो ये जनानी झूमेर रहे। हाँ। अब आखिर बटे हम जाती चूँकि अंगनई और बहुत सारा ऐसा कोई बात जो कि आपने बताया चाहे। हाँ, हाँ, कोई ऐसा बात जो कि बताया चाहे। हम तो हमार जिज्ञासा एगो रहे बाबा। हाँ। ये बताती तो अपने के तनिकन जानकारी होता खाले तनी हमको आनंद लगता। जरूर हम सुने चाहिए। हम तो महामाया वर्णन तनिकन करे चाहिए। महामाया वर्णन। महामाया वर्णन। अच्छा। हम इनकर महामाया हापा मुनि में एक कैसे आला कैसे विराजमान होले कैसे के लानलक। तो गीत में है वर्णन? नहीं बाबा इकर में हमके कथा में कह के कह। अच्छा तो कुछ संक्षेप में आपने बताया चाहे। हाँ जरूर। तो ये तो हापा मुनि का नाम से मुनि का नाम से जैसे कि गांव का नाम रखल गया। तो पहले का समय रहे बाबा, पहले जैसे कि मनी कर लालच ले मनी मिलेला कही के मांडर थाना में एगो कोयल नदी में बियार कर अब बियार खोह में जात रहे और मनी के लालच से ढुकत रहे, मनी निकला कोई क्या डूब डूब के मर जात रहे। जब डूब के मर जात रहे तो मरते गेल, जितना लालच में मरते गेल, प्रेत बनते गेल, प्रेत बन के उपद्रव करे के लागल, उपद्रव करे के लागल बाबा पूरा जैसे कि अपने कर माने गांव गांव में माल मौसी मरत है, आदमी जन मरत है, बहुत तरह के नाना प्रकार के उपद्रव होए लागल। तो फिर जैसे कि गांव गांव से आदमी, गांव गांव से आदमी कहाँ जैसे कि दौड़ रहे, मालिक से दौड़ रहे, मालिक के रहे हैं उनकर पायलकोट कर राजा गजघंट राय रहे, राजा गजघंट राय से खन कर राजा रहे के बनवा रहे। हाँ हाँ, तो जैसे कि ओहे जैसे कि उनकर जगह सब कोई दौड़ के पहुँचल हैं और गांव गांव में अपन जैसे कि गेल और सब बुध बात कर माने कि शिकायत कर लें कि उपद्रव कर शिकायत कर लें। तब जैसे कि राजा गजघंट राय के बहुत बड़का चिंता होलक, और चिंता होलक तो वहाँ से आल और जैसे कि मुनि से राय लेना, मुनि से राय लेना और मुनि से राय लेल कर बाद आ मुनि जैसे कि उनके कहल कि हे राजन रौरे जैसे कि हियाँ से विंध्याचल जाओ, अब विंध्याचल जो और विंध्याचल जाए के भगवती के इष्ट करू, विंध्याचल वैष्णो देवी के देवी के विंध्याचल देवी के इष्ट करू और उनके लेके आओ, तब जैसे कि रोड गाँव का ठीक होई होई चिंतित राजा जैसे कि अपन राजकाल के जैसे कि मंत्री के हाथे सौंप दिलें और जैसे कि मुनि के संग लेके और चल गए विंध्याचल। अब विंध्याचल जाए के जैसे कि वहाँ कुछ दिन रह गए और कुछ दिन रह विनती करके और भगवती के इष्ट करके लेके जैसे कि जब आवे लागल तो लेके जैसे कि आवत हैं आवत हैं आवत हैं तो सेखन तो कोनो ऐसा सवारी रहे नहीं। जब आवे लागल तो जैसे कि आए के वो जैसे कि पड़ाव डालना जैसे कि टांगी नाथ में और वो जगह जैसे कि जब रुकल माने कि विश्राम कर लें और रुकल तो वो जगह भगवती क्या कर लें वो संक्षेप में जैसे कि माने कि उनके लुप्त हो गए, छिप गए। आप छिप गए तो वो जगह जैसे कि बहुत बड़का जैसे कि अब चिंता उनके जैसे कि हो गए, राजा के कांदे लागल, बिलबिलाए लागल, अर्जी विनती करे लागल आ मुनि महात्मा भी अर्जी विनती करे लागल। तो भगवती फिर से प्रकट होल, फिर से प्रकट होल और भगवती के पूरा जैसे कि माने हुआ से लेके जैसे कि मुरलीधर लेके प्रकट होना। अच्छा, मुरलीधर लेके प्रकट होना। तब फिर लेके आल और लेके आए के राजा गजघंट राय गांव गांव जाए के जैसे कि जहाँ जहाँ उपद्रव होते रहे सब जगह माने कि स्थान माने देवी अथी भूत प्रेत के सबके एकत्रित कर लें, खूट बना लें और सरना बना लें और सबके जैसे कि सब भूत देव के एक जगह कर लें और पहान पुजार के नियुक्ति कर लें और सब कोई के खेत दिलें, सब कोई के जमीन दिलें कि तोहरे मने ये देवी देवता खूट पात के सेवा करा और तोहर मन के हम खेत देती, पहान के पुजार के घोड़ा सुसार सब कोई के नौकर रखना और जैसे कि सब कोई के जैसे कि वो अपन पूजा पाठ करे के अथी कर ले मन पूजा करत है। करते करते अभी तक भी जैसे कि एखन भी के खेत खेत खाते हैं, पूजा करते हैं, सरना बेसना के पूजा वो मन करत हैं, देवी देवता को मन करत हैं गाँव के पहान और उसी टाइप से तले लाइन के जैसे कि हुआ जैसे कि स्थापित करना, स्थापित करना तो कहिया करना 965 965 तो 965 इसमें वो जगन जैसे कि कर लें तो वो जगन जैसे कि थोड़ा सा जदरा गीत है एक लाइन का। हाँ, 965 साल पामुनिया महामा 965 साल प्रगट पामुनि आय मामा पथल काटी गाय मठ बनुआय राजा गज घंटराय पथल काटी गाय मठ बनुआय राजा गज घंटराय। तो मुंडारी राइज रहे, मुंडारी जाइत मन अपन भाषा में गीत के जैसे कि बरजुराम लिखलें और गालें कि 965 साल में प्रगट भेल। हाँ। महामाया के हपा मुनि और पथल काट काट के मठ बनवा लें राजा गजघंट राय। हाँ हाँ, अब इनकर सेवा होए लागल, मुनि सेवा करे लागल, मुनि सेवा करे लागल। सेवा होते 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 मुनि कुछ दिन गेल के बाद अंतर ध्यान हो गया। अच्छा, अंतर ध्यान हो गया तो सेवा करे कोई ना कहे, अब सेवा करे कोई ना कहे तब राजा हुआ से नियुक्त कर ले। हाँ, राजा से खन जैसे कि हुआ कर रहे मदन राय। हाँ अच्छा। राजा गजघंट राय का जैसे कि लड़का मदन राय रहा। हाँ। आ मदन राय जैसे कि हुआ से आल और आए के भगवती के मंजूषा सहित उठाए के मुरलीधर के उठाए के ले के अपन राजभवन में राखि दिला। आ राजभवन में राखि दिला, पूजा पाठ करवाए लगना। पूजा पाठ करते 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 जोन पंडित पूजा करना चाहे 6 महीना में उनकर मृत्यु हो जाए, पूजा कर विधि नहीं जाना। अच्छा। लास्ट में ऐसने होते कुछ बहुत ब्राह्मण मर गया। तब जैसे कि वो केदार गांव के ब्राह्मण कहलें कि हे प्रभु हे राजन, हम महामाया भगवती के पूजा नहीं करब, हम पूजा करब मुरलीधर कर। पूजा कर विधि नहीं जाने कारण जे भी पूजा करत है सिकर देहांत हो जाते हाँ हैं। हो जाते हैं, से ले हम भगवती के पूजा नहीं करब, हम मुरलीधर के पूजा करब। ठीक है, मुरलीधर के उनकर राय से उनके उठाए के पालकोट पहाड़ में रखवाए दिले राजा। अच्छा। भगवती के आ पालकोट पहाड़ में रोकवा दिले, बहुत दिन रह गए पालकोट पहाड़ में। अच्छा। आ मुरलीधर के पूजा करना ये होते जाते होते जाते हमर सेना थाना में एगो गांव अलौदी गांव है, चमरू गांव कर बगल में। अच्छा। हुआ एक ब्राह्मण परिवार रहे, देवनाथ राम और गोंदा राम। देवनाथ राम कर बेटा गोंदा राम और राम। बरजू राम, हाँ। ये दो भाई रहे। आ गोंदा राम कर शादी विवाह हो रहे, बरजू राम छोट अवस्था में रहे। से खन उनकर माता पिता सती जाए के मर गए। आ मर गए तब जैसे कि आप तो दोनों में क्या होला कि माने कि दुयो भाई रहत है, एगो शादी भे तो भौजाई रहत है। अब होते होते जाते कुछ माने कि देवर भौजाई में एक दिन कहा सुनी हो गया। हो गेलक। हाँ। तो बड़ भाई नहीं रहे, कहीं जाए रहे साँझ के आला आल तो जैसे कि भौजाई उनके जैसे कि अपन देवर के शिकायत कर दिल कि इस तरह के करल वैसन करल वैसन करल, ऐसन बात होलक वैसन होलक, लड़ाई झगड़ा ये सब बात के सुन के बड़ भाई जैसे कि तनिको अपन छोट भाई से पूछताछ नहीं करल, आ पूछताछ नहीं करल और जैसे कि मारे पीटे लागल, आ मारे पीटे लागल और जैसे कि वही घड़ी बरजू राम जैसे कि घर से बाहर निकल गया। कहल कि हमके माए बाप जैसे कि अब होइए न खाए, अब भाई हमर दुश्मने भे गेलै, अब बिना दोष में हमके दोष दिल, तब हियाँ रही के हम का करब। निकल के भिक्षाटन मांगते खाते मांगते खाते मांगते खाते चलि गेल। बहुत दिन के बाद पालकोट एरिया पहुँचल। तब वो एरिया में क्या चर्चा रहे कि पालकोट पहाड़ में जे चढ़ी और देवता के जे देखी से मर जाई, मृत्यु हो जाई। बरजू राम कर कान में आला की चीज कहलक कि जैसे कि जे देखी से मृत्यु हो जाई। अरे तू कहल कि अरे भाई ये तो हम जैसे कि गांव गांव भिक्षा दूरा दूरा मांगे से खाए से बढ़िया हम पहाड़ चढ़ब और देवता के हमके दर्शन हो जाई, हमके मृत्यु हो जाई, हम मुक्ति पाए जाब। तो हम जइला जैसे कि पहाड़ और पहाड़ चढ़े लागल। तो पहाड़ चढ़े लागल तो से खन जैसे कि अब इनकर मन में होला कि नहीं तनी से अथी राजा से तो राय ले लेब, राजा से राय ले लेब और जैसे कि तब जाब का जानी क्रोध हो जाए तो कोई पहाड़ नहीं चढ़ता है, हम जाब तो हो सकता है हमके दंड हो देव। तो उनकर जब छुट्टी मांगे गए तो कहल कि हे ब्राह्मण बालक, वो देवी के पूजा करल से सुफल नहीं होवे, से रौरे मत जाओ। कहल कि नहीं हमर तन तर जे हमके आदेश दिल जाओ, हम जाब। तब तुरंत राजा सचिव के बुलवाए के और उनके कहल कि इनके पहाड़ कर मार्ग बताओ, लेके कुछ दूर पहुँचो, पहाड़ कर मार्ग बता लें, कुछ टुकू ऊपर चढ़ाए देना, वो गेल। संक्षेप में कह दिया। तब वो गेल और जैसे कि घूमरे के लागल, खोजत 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 6 दिन बीत गेल। 6 दिन बीत गेल। अब महामाया भगवती के दर्शन मिलबे ना करे। अब ई कहत हैं 7वां दिन में कहत हैं कि हे भगवती, आज हम गांव घर में घूमती तो मुठा चुटकी भिक्षा भी मिलता, और रोड दर्शन कर अभिलाषी में हम जैसे कि घूमत ही 6 दिन बीत गेल, आज 7वां दिन के अगर आज दर्शन नहीं दे तो हम जैसे कि ये टुकू टीला से कूद के प्राण, लेकिन हम घूर के नहीं जाबे दर्शन कर लें, वो प्रण कर लें, प्रण कर लें तो भक्त कर आगे तो भगवान भी है नहीं। तब भगवती जैसे कि उनके साक्षात दर्शन दिला, चंद्रमा की तरह आए के साक्षात दर्शन, और एकदम जैसे कि वो जगह एगो बंगला तर में थोड़ा सा खट दिवस गत, खट दिवस गत आइल सतमी, मठते प्रगट होइल ईशसिनी मदनी, भवानी गो आज काली होइल दाहिनी, आज काली होइल दाहिनी भवानी गो भवानी गो आज काली होइल दाहिनी। বড়দেবে কল্যাণী জানি তোমার ভগত আমি, তোমার ভগত আমি হগাই জ্ঞানী ভবানী গো ভবানী গো আজ কালি হইল দাইনী আজ কালি হইল দাইনী। ধন মুক্তি দেবে মাতা ও নিজ সুত মনি অবিরাজ কর ব্রজ চল পামুনি ভবানী গো ভবানী গো আজ কালি হইল দাইনী ভবানী গো ভবানী গো আজ কালি হইল দাইনী। बहुत सुंदर। फिर से लान लाए बरजूराम और जी विनती करके वहाँ से और पुनः स्थापित कर लाए। हियाँ फिर पुनः पुनः स्थापित कर लाए। हियाँ जब स्थापित कर लाए तो हियाँ पूजा पाठ कर लगल। बरजूराम कर नाम को ख्यात हो गलक और बरजूराम कितना गाना लिखल जेकर महामाया वर्णन जेकर हिसाबे न कहे के न। आप जो है से कि वो जब पूजा करत हैं, पूजा करते तो हुआ अपने कर एगो टहलुआ रहे मंदिर का राघव दुसाध, मंदिर के सेवाकारी राघव दुसाध। आप जो है से कि पहले लड़का दल उठत रहे, लड़का दल जहाँ जात रहे तहाँ गांव गांव नरसंहार करत रहे। हाँ, जो लड़का आंदोलन कर चूँकि समय कर ध्यान में रखते हमें बताए के चाहिए कि जब लड़का आंदोलन होलक अंग्रेज मन से, तो वो बेरा बरजूराम कर हपामुनि मंदिर को पुजारी रहे, बहुत युद्ध में उनकर पत्नी के छुआ के मार भी दिले, ये सब वर्णन है। और इकर अलावे बहुत सारा गीत कर लड़का आंदोलन में चर्चा लड़का आंदोलन में है। हाँ बिल्कुल ठीक है। तो वही जगह जैसे कि बरजूराम जैसे कि मंदिर के भीतर पूजा करे लगी है। हाँ, और एखन भी वो परंपरा हुआ चलते हैं। हाँ अभी भी चलते हैं, अभी पूजा पूजा पाठ। हाँ पूजा पाठ जैसे कि और अभी तो ब्राह्मण परिवार वहाँ कर पहुँच जाते हो गए। हाँ। तो सबको अपन अपन पारी बांधते हैं अपन हिसाब एक सप्ताह हो रह, एक सप्ताह हो, एक सप्ताह हो, सब अपन में। हाँ, मिल बांट के पारी करके पूजा महामाया कर सेवा करे लागल है। हाँ, ब्राह्मण देवता मन सब कोई। चलो बहुत अच्छा है। आप जैसे कि रहला कि आप पूजा करत हैं बरजूराम और बरेंडा ने बैठ के राघव दुसाध और गर्जन दे के लड़का दल जैसे कि पहुँचत है अपामुनि और पहुँचत है और एकदम जैसे कि हुआ पहुँच गए और हाँ मंदिर के कंपाउंड कर अंदर चल गए और अंदर चल गए। आप जो जगह आप वो जगह जैसे कि मन अथी राघव दुसाध जैसे कि कांधे के लायक हैं और कांधे के लायक हैं। आप वो जगह जैसे कि महामाया भगवती के कृपा होलक राघव दुसाध पर, राघव दुसाध पर कृपा होलक। कहलक कि दुसाध राघव सौधानी ये सजनी अचक सुनल देवानी करू सुरूज उधरम सानी ये सजनी अचक सुनल। तो इस टाइप से जैसे कि दुसाध राघव सौधानी गे सजनी अचक सुनल देववानी गे सजनी अचक सुनल देववानी। हे कर सुरूज उधरन ठानी गे सजनी अचक सुनल देववानी गे सजनी अचक सुनल देववानी। उलटी देखल होमियानी गे सजनी अचक सुनल देववानी गे सजनी अचक सुनल देववानी। तो वो जगन जैसे कि राघव दुसाध के कहल कि शोध कर, वो जैसे कि तर अथी खंडा के उठा लें, तरवार के उठा लें और कंपाउंड कर भीतरे ढुकल के सब के काटि दें। आ काट के जब बाहरे निकल तो महामाया भगवती कह रहे हैं कि उलटी देखे ले आए, उल्टी उलट के ना देख। वो तो साक्षात चतुर्भुजी महामाया हाँ कहें हमरे के हपा मुनि आओ संहार करते जाते हो तो माध्यम रहे। हाँ उलट के जब देख दिले, उलट के जैसे और जैसे उलट के जैसे वो देखब कहले उनकर मुँह कट गया। अगर देख देता तो मैं तो जैसे कुछ नहीं रहा हाँ, हाँ। हैं? तो उनकर नजर नहीं पड़े पारले, मुँह कट गया। उनके मना कर रहे कि उलट के ना। तो इस कहानी पूरा है। हाँ, तो फिर जैसे कि आप वो जगह लड़का दल बहुत बड़का जैसे गर्जन नहीं के कहता है कि अगर भगवती में मंदिर है, शक्ति है, तो पूरब का दरवाजा पश्चिम हो जाए, तब जैसे कि हमरे इन्होंने जानब के भगवती में से। आप वो जगह जैसे कि भगवती अपन जैसे कि महिमा दिखाता है। रे मठ बोले झंझकारी महामाया महिमा देखाए, महिमा देखाए, मठ बोले झंझकारी। हे महामाया महिमा देखाए, मठ बोले झंझकारी, मठ बोले झंझकारी। पद चौघरिया रण जिते भारी, रण जिते भारी, मठ बोले झंझकारी। महामाया महिमा देखाए, महिमा देखाए, मठ बोले झंझकारी। पहिला दुआरे, मठ बोले झंझकारी। हे महामाया महिमा देखाए, महिमा देखाए, मठ बोले झंझकारी, मठ बोले झंझकारी। पूर्व मदिल पहिला दुआरे, पहिला दुआरे, मठ बोले झंझकारी। महामाया महिमा देखाए, मठ बोले झंझकारी, मठ बोले झंझकारी। फिरल मदिल जाओ लरकनिहारी, लरकनिहारी, मठ बोले झंझकारी। आपे से पश्चिम फिरी जाए, पश्चिम फिरी जाए, मठ बोले झंझकारी, मठ बोले झंझकारी। लरकनिहारी, लरकनिहारी, मठ बोले झंझकारी, मठ बोले झंझकारी। हापा मुनि बर जुमाताए, मठ बोले झंझकारी, मठ बोले झंझकारी। वाह, ये तो पूरा महामाया कर वर्णन। ई रहलक हमरे कर महामाया कर मंदिर रटरटाए के घूम गेल। अच्छा। तब लड़का दल कहल कि हुआ से भाई खड़ा हुआ, भागल तो कौन सिखाल। हपा मुनि से निकलबो तो एगो हरी गाँव है। हाँ, हाँ। सोइनो है हरी गाँव से चल गए जैसे कि अपने कर सीधे देवाकी, हाँ, हाँ। कुसुम टोली होते देवाकी, देवाकी से सरांगो, सरांगो से अपने घर जैसे कि सीधे लहस डाँड़ कर और गेल। और होने से निकल लहस डाँड़ नहीं निकल है बाबू जा। अच्छा। पहले थाना रहबे नहीं करे कहीं। अच्छा। एक थाना शेर घाटी में रहे। अच्छा। अंग्रेज कर समय में हुए से पूरा जैसे कि माने संचालित होत रहे। घुड़सवार फोर्स अथी के संचालित करत रहे, जे आदर में एगो आउटपोस्ट आई रहे और हुआ जाए के आ वो घेर ले लाशडान एगो है आदर कर आगे बिशुनपुर जाए रोड में लाशडान, वो जब घेर ले और लड़का तौर से भयंकर युद्ध होलक और युद्ध होलक और पूरा जैसे कि लाश कर ढेर हो गया, खून कर धारा। अंग्रेज मन से भूख भयानक। हाँ। अच्छा। अंग्रेज कर फोर्स मन से और पूरा जैसे कि सब लड़का दल कर जैसे कि लाश कर ढेर हो गया, खून कर धारा बहलक और वही दिन से लाश डांड कर नाम रखा वो गांव पर। अच्छा। लाश डांड बुझल। तो अंग्रेज मन भी बहुत मराया हुआ एकर में, अंग्रेज और हियाँ कर आदमी बहुत मरल है। मरालय हो, लेकिन वो जगह तो सब अंग्रेज का फोर्स मन रहे, घुड़सवार फोर्स वही मन जैसे कि सब उम्र से युद्ध करना। तो इहे लाश लाश गांव कहली। लाश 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 डांड। अच्छा। आदर कर ओहे जगह 4 किलोमीटर दूर में है। अच्छा, अच्छा। तो वह जगह है। तो यह जैसे कि महामाया भगवती कर कृपा रहे और उनकर कथा गुण कथा के हम गाली और जान अनजान भूल चूक होई तू के महामाया क्षमा करवाएं। हमर श्री दिवाकर मुनि पाठक आचार्य रहें, हमर पुरोहित भी रहें, उनकर कृपा से गुण हमके प्राप्त भे रहे जे के हम गुण गात के सुनाली और श्रोतागण जे भी सुनवाएं अगर हमर से भूल होई तो क्षमा करवाएं। बहुत सुंदर। ये तो पुराना इतिहास हम कह दिली कि महामाया मंदिर कर पूरा इतिहास आपने बताया दिले। इतना बात करे के मन करा थे, इतना गीत और इतना बातचीत की लागत है कि सुनते जाओ सुनते जाओ सुनते जाओ, लेकिन बेरा कर भी एक बेरा होएला और वो बेरा कर अब बेरा हो जाए है। हाँ। तो अपने से अब हम चाहिए कि विदा मांगब। हाँ, और फिर कभी सन होवी। हाँ बाबा। फिर कभी बटक प्रवास होगी तो जरूर आपने से बेटा। बाबा एगो नहन जी कर नहीं और आखिर में आप कहा नहन जी कर। हाँ। हाँ। उनके हम वंचित काले रखो। हाँ, एगो ओकर बाद हमरे बात की और वो भी एक प्रेमी रहे। हाँ, हाँ। हमर दिवाकर मणि पाठक जैसे कि एगो किताब लिख रहे हैं, ओकर विमोचन करत रहे, ऊपर में जैसे कि हमार लड़का विजय बाबू जाए के उनके गाड़ी में बैठाए के लाइन के हापा मुनि में विमोचन करा ले, वहाँ नाश्ता पानी होलक उनकर माने भोजन कर 12 बजे हियाँ व्यवस्था रहे आल हियाँ भोजन कर लें, हियाँ से जैसे कि गेलें माने रेडियो स्टेशन कर कलाकार गायक रहे जे कल्याण पाधर रहे जय मंगल बड़ाई आ वो अभी नख स्वर्गवासी हैं, तो उनकर से भी जाए के मिलना, उनकर से जाए के मिलना, दिवाकर मणि पाठक से मिलना और गेलें और जैसे कि जाए खन हमार विजय बाबू से कहते गेलें मन में कि जैसे दिवाकर मणि पाठक तो अखन न खाए नहीं नहीं स्वर्गवासी हैं। तो जैसे कि वो ई मन जैसे कि वो स्वर्गवासी हो गए नहन जी नहन जी नहन जी स्वर्गवासी हो गए। तो आप वही जगह जैसे कि वो आपन जैसे कि एगो रचना जैसे कि लिख है बड़ा दर्दनाक लगेला उनकरो। हाँ तो एगो सुनो उनकरो जैसे कि धर्म पत्नी नहीं रहला है तो से खन जैसे कि एगो कहानी भी लिख रहे हैं और ओकर बाद गाना भी लिख हैं उदासी तर्ज में है, उदासी गाना गाइयो न कि एगो उनकरे नाम से। हाँ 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 लास्ट हो अग्नि सेज में सजनी सुतलें तजी सुतलें तजी लौकिक नाता विकार तजी माटिक देह के भेल यु वायु स्वरूप निराकार वायु व्यापत है जग में अब वायु देह की होवी नाश अलख रूप से नहन सांस में अब तो प्रिया करलें बास हमर अर्ध अंग अंग रहें उ तो जेकर चंद्रा बोली नाव गेला निरंजन नहियर जहाँ मंगलमय निर्धन ठाव उनकरे आत्मक शांति बदे ई गीत राग छंद के अर्पण मैं करत हूँ पूर्ण ब्रह्मा श्री जानकी जीवन के चरण ये कर लें और बाद वो गाना दर्शा है गाना कर बोल है ओहियाती जाए ना ओहियाती जाए तो मांग में सिंगार सकल सिंगार करती जाए ना ओहियाती जाए तो ओहे जैसे कि करी हो दया मंगिया सिंगार ये माया के मोटोरी खोली गेली गंगा पार छोड़ी हमके किनार छोड़ी। किना। लार प्राण हर दिया गैया गावे अखिया मा लार प्राण बेजार प्राण बेजार प्राण बेजार। बहुत सुंदर। और इतना गीत अपने के याद कैसे रहेला? बाबा का कहबो, संगीत में नगपुरिया की नगपुरिया रास रंग गोइठ बात में हमरे के मन लागेला, बड़ा सुंदर लागेला। और हमरे के नागपुर और नागपुर कर राग छंद और गीत के हमरे कर एखन कर पीढ़ी मन काले भुलाई देता है, काले मन जैसे कि छोड़ता है। सुंदर यह प्रयास है कि सब चीज बाचल रह जाए। हाँ, वह चलते बातचीत आज करत। बस बस यह जैसे कि हमर भी है कि ई बाचे, ई के पकड़ाएं, ई के पकड़ में रखें। हमरे मन कितना ढोते चलब ढोते तो आवत ही, लेकिन आगे कर हमरे कर जैसे कि लागत है कि नाव डगमगात है, क्या होई नहीं होई। नहीं बिल्कुल, बिल्कुल। प्रयास है कि जे एखन पारंपरिक संगीत कर जे रस है, जे उमंग है, अपने से भी हमार आग्रह है, हार्दिक आग्रह करत ही अपने से, अपने इकर में जुड़ल रहो। और सब कोई के पुराना पुराना जे संगीतकार हमरे कर हैं झारखंड में, एक से एक गायक हैं और भाव रंग के बताए वाला हैं, उमन से संपर्क कर करके इके उजागर करो। नहीं, हमारा प्रयास है माने के बचाए कर सब कोई के प्रयास करे करे अकेले में तो नहीं हुई, मिलिए मिलिए जुल के। हाँ चलो, बहुत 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 धन्यवाद कि इतना आपने समय दिले, इतना सारा बातचीत, इतना सारा गीत, इतना सारा राग, हर वो राग कि जेके हमर दिल इच्छा रहे सुने कर आपने सुना लें। इतना सुंदर बातचीत होलक, बहुत सुंदर गोइठ बात होलक। बहुत बहुत आभार आपने के इतना समय देवे के लिए। धन्यवाद। बहुत बहुत आभार करेला सुदामा सिंह जी के जे संपर्क करवाला है। संगे हम धन्यवाद देवी लो उपेंद्र तिवारी जी के जे घाघरा निवासी हैं, उनका भी बहुत सहयोग रहा है। संगे संगे संत मनी मिश्रा जी हैं, वादक हैं, ढोलक वादक हैं, जे बाबा के संगत के रूप में हमेशा रहे न, उनका भी बहुत बड़ा सहयोग रहलक आज कर बातचीत ले। इकर हमरे कर बातचीत कैसन लागलक जरूर बताओ। और ये पारंपरिक राग रागनी का अपने मन भी धरे कर प्रयास कर सके ना। आज लागिन इतने, फिर एक नया विषय वस्तु पे नया वीडियो पे बातचीत करब। तब तक लागिन अपने मन से विदा मांगे थी। बाबा आपने का बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद है बाबा, आपने आला है हमर जो और हमके ये लायक समझ लाए, हमके खुश इतने कौन में है। नहीं नहीं, हम रही तो नहीं लेकिन और दिया नहीं, अपने बहुत बहुत कृपा, बहुत बहुत धन्यवाद। और लाइक कर बात न खे आपने मनी कर पुरोधा है सेल हमार खोजे कर प्रयास में आपने मिलना है, तो बहुत बहुत आभार। और इतने कही कि आपने मन से विदा मांगा थी। तब तक लगे जोहार, नमस्कार।